पैनी। माई के कृपा भइल रउआ जैसन पति पैनी। भूख जनी 9 दिन गड़बड़ है। लागे के चांद सितारा आइले माई के दर्शन करे। ई पंडाल सजल बा प्यारा हीरा मोती झरे। चमकेला चंद्र बदनिया लागेलो मई दुल्हनिया। चमकेला चंद्र बदनिया लागेलो मई दुल्हनिया। लीलरा पबिंदिया सोहेला कि लीलरा पबिंदिया सोहेला। ए माई हो सजल दुर्गा पंडाल बाटे। सेवक के भीड़ पे मिसाल बाटे। सजल दुर्गा पंडाल बाटे। सेवक के भीड़ पे मिसाल बाटे। देवी मैया पर चढ़ाई पे फूल डाला के हो। देवी मैया पर चढ़ाई पे फूल डाला के हो। ये मालिन बता दो भाव महला के हो। खुश हो जाई है मैया रानी सभी से बकवास कहत बानी। नाचो माई के अंगनैया पवन सिंह के भजन बजा के। ए भाई तनी जय जय मना के। नाचो माई के अंगनैया पवन सिंह के भजन बजा के। ए भाई तनी साउंड बढ़ा के। नवरात्र के समय बाए भैया एगो औरत अपना पति से देखी क्या कहते हैं। मन भावे मैया के चुनरिया गोटेदार सैया ले ले रहिहा। मन भावे मैया के चुनरिया गोटेदार सैया ले ले रहिहा। सैया ले ले रहिहा। जाता राया के बाजार सैया ले। सावरे से मिलन की लगी है लगन। सावरा मेरा कब मेरे घर आएगा।